लेला साग लेला, हरियर हरियर साग बा, पालक आ खेसारी के। घर में चाय, घर में चाय, घर में चाय। कहीं अच्छा से बनैया, ससुराल जाए के बाद तब साली सब देखी तब बोला अच्छा जीजा बा। हाँ एकदम बढ़िया से बना देम। साली का सरोजो धोके से अपले रही। अरे बाप रे बाप, टकरुआ काट देले बा। ये बाप रे, टकरुआ काट देले बा। हाँ जी जी जी, जी बॉस। बॉस का कॉल आया था, बोल रहे थे धंधा बहुत स्लो चल रहा है। बड़े हॉस्पिटलों से 50 बच्चों का ऑर्डर आया है, समझ रहे हो ना? जी जी बॉस। ऑर्डर समय पे पूरा नहीं हुआ तो समझ रहे हो ना तुम्हारे साथ क्या होगा। ए जी सुना तानी, सर जी फोन कैले रहला ना, दोनों लइकवा के ट्यूशन में फीस भरे के बा। ठीक बा, मिल जाई। ए माई, पैसा दे चीज खातिर, हमरो के दे पेंसिल खरीदे के बा। हम पैसा के पेड़ रपले बानी, जो बाप से ले ले। हो बाबू पैसा दो चीज खातिर, बाबू हमरो के दो पेंसिल खरीदे खातिर। ले धर, तू सब मानबे ना बिना ले ले। का चाचा वो सब स्कूल भेजा तर ठीक से भेजिए, काहे कि गांव में बच्चा चोर बहुत घूम रहा बा। हर हर महादेव, बम बम भोले। ये भोले बाबा डमरू के बजावाला, हम तायावत रहनी ना। अरे देखो ने, आजकल साधु संत भी अघोरी के रूप में घूमता। हर हर महादेव। हो चाचा, ऐसने ऐसे साधु संत बच्चा चुरा रहा बा। अरे ऐसा कोनो बात नहीं है, सब झूठो के अफवाह बा। जो रे जो, तू दोनों स्कूल जो।